गिरध ला खोजेंव नइ पायेंव तोर सोर। तोला कहाँ कहाँ खोजंव, भटकत हंव बाबा मोर महंगू के लाला। 1000 गाना गा चुके हो आप। हाँ, मैं 1000। All record? All record. तोर सुरता म रतिहा पहागे जी, देखत देखत निंदिया आगे। हंस वाहिनी राग रागिनी वीणा दायनी माँ, तोर सुरता में बइहा रे, मैं रो रो के मर जाहूँ। तैं सुन ले कहना रे, मैं दीवानी हवंव रे बइहा, तैं दीवाना। तोर मन के बात ल मोर ले झन छुपाना। तोरे संग जिनगी कर दों, सबो ला भुला के, मया होगे गा तोर संग मा नैना मिला के। दाई वो तोरे दुआरिया मा वो, माई वो तोरे दुआरिया मा वो। परसा फूल गे लाली लाली, परसा फूल गे लाली लाली, गोंदा फूल गे पिंवरा। का तैं मोला खवाए मतौना, मात गे मोर जिंवरा। संगवारी हो, जय जोहार, मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ आज हमर कार्यक्रम में आए हाबे गायत्री मोंगरे जी, लोक गायिका हे, बहुत अकन गाना हे अउ बहुत सुरीली गायिका हे। तो आपके हमर कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब्बड़ गाना गात हो, बढ़िया बढ़िया गाना गावत हो। बस आप मन के आशीर्वाद हे। त अभी एक सुग्घर गाना ले ये कार्यक्रम के शुरुआत करथन। ठीक हे ना, मैं लिखे हों सरस्वती वंदना, तो ओकर से ही शुरू कर। और सबसे पहली आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हों मैं हा, जेन मोला आपके स्टूडियो में आके मौका दे हो। और जतना देखत हे मोर वीडियो ला जनता जनार्दन, ओमन ला भी मोर सादर प्रणाम हे। तो माता सरस्वती के वंदना से स्टार्ट करथन। हंस वाहिनी राग रागिनी वीणा दायनी माँ, हंस वाहिनी राग रागिनी वीणा दायनी मैया, हंस वाहिनी राग रागिनी वीणा दायनी माँ, हंस वाहिनी राग रागिनी वीणा दायनी मैया। हे करुणामयी करुणा कर दे, ममतामयी ममता ही भर दे। ज्ञान दायनी माँ ज्ञान भी कर दे। हे भगवती जी कृपा भी कर दे। हंस वाहिनी राग रागिनी वीणा दायनी माँ, हंस वाहिनी राग रागिनी वीणा दायनी मैया। वाह, सिरतोन म माँ सरस्वती के वंदना आपके स्वर म सुन के बहुत बढ़िया लागिस हे। धन्यवाद। आप बचपन ले गावत हो? हाँ, मोर बचपन से ही गाना गाए के शौक हे। त बचपन आपके परिवार में घलो होही कोनो? हाँ, मोर दादाजी, मोर पाँच झन दादा रहिसे, मतलब मोर दादाजी के भाई मन ह सब मिलके, तो ओकर मन के प्रोग्राम चले, ओमन प्रोग्राम चलाए, पहली नाचा वाचा होए ना, तो मोर खुद के दादा ह मोहरी बजाए, मोर एक झन अउ छोटे दादा ये परी वरी बने, इस टाइप से मतलब सब। और मोर बाबूजी हे, तो वो भी मतलब बांसुरी बजाथे, हारमोनियम बजा लेथे, मतलब संगीत प्रेमी हे, तो ओकर मन से मोला सीख मिले हे। तब बीच-बीच में मइके जात हो, तब तो फिर सबके सब जुरिया के बढ़िया प्रोग्राम करत हो? नहीं, अब दादा मन तो नहीं हे और बाबूजी हे, तो वो मन अब अपन-अपन फैमिली में मस्त हे, पर मोला कुछ-कुछ सिखाथे, बताथे मोर बाबूजी ह सिंगिंग के मामला में। तो ओ समय आप विद्यार्थी जीवन में घलो स्कूल वगैरह में बढ़िया गाना वाना गात रहे हो, काफी डिमांड रहिस होही? हाँ, मोर बिना, कहना चाहिए, प्रोग्राम चालू नहीं होए। स्कूल नहीं भी जातेंव तो मोर मैडम सर जेन मन मोला पढ़ाए हे, ओमन ह पहिली से मोर नाम लिख देतिस। तो मोर संगवारी मन आके बतातिस कि तोर नाम लिखा गे हे, जाना है भैया, सरस्वती वंदना गाना है शुरू में। तो कॉलेज के दिन में, कॉलेज भी करे हो आप? मैं डीसीए करत रहे हूँ, तो घर के आर्थिक स्थिति खराब रहिस, तो ओला कंप्लीट नहीं कर पाए हूँ। तो फिलहाल अभी वर्तमान में कुछ सीखत हूँ, पढ़ाई करत हूँ। संगीत के क्षेत्र में पढ़ाई करत हो? हाँ, संगीत के क्षेत्र। का पढ़ाई करत हो? अभी बीपीए सेकंड ईयर। अरे वाह, हाँ। बहुत बढ़िया है। आप बचपन ले गात हो, बहुत कन मंच में आप गाना गात हो। हाँ, बहुत सारे। तो मंच वगैरह में जात हो आप? हाँ, मंच, लोक कला मंच। लोक कला मंच में। तो लोक कला मंच में कौन कौन तरह के गाना गात हो? वहाँ तो वैसे पूरा छत्तीसगढ़ी गाना चलथे। अपन जैसे कि सिंगर जेन मेल सिंगर हे, तो कई झन के ये रथे कि ओकर हिसाब से ओकर गाना लगाए बर रथे, तो ओकर मन के गाना ही गाथे। अच्छा, तो गायत्री जी, आपके तो मैं सुने हों कि 100 ले अधिक गाना हो गए होही। नहीं, मोर कम से कम 1000 गाना हो चुके हे। बताओ, कतका बड़े बात है, बहुत बढ़िया। 1000 गाना गा चुके हो आप? हाँ, मैं 1000। On record? On record. बहुत बढ़िया। तो 1000 गाना पूरा सुनाहू आज हमर चैनल में। बिल्कुल। चलो, अभी एक ठन गाना सुना दो। ठीक है, जेन गाना मोर एवीएम स्टूडियो में रिकॉर्डिंग होए हे, सबसे शुरू में होए रहिसे, तो उही ला सुनात हूँ। बिल्कुल, स्वागत है। वैसे लॉन्च तो नटराज में पहली होइसे, पर जेन गाना से मैं स्टार्ट करे हूँ, ओला सुनात हूँ। तोर सुरता म रतिहा पहागे गा, तोर सुरता म रतिहा पहागे जी, देखत देखत निंदिया आगे, देखत देखत निंदिया आगे। तोर सुरता म रतिहा पहागे गा, तोर सुरता म रतिहा पहागे जी, देखत देखत निंदिया आगे, देखत देखत निंदिया आगे। तोर बर बैरी मैं हा घर बार ल छोड़े हौं, दाई ददा संगी साथी सबो के संग छोड़े हौं। तैं हर बैरी का समझबे मोर कल्पना ला, तोर बर बइहा मैं तो जिनगी के रुख मोड़े हौं। तोला देख के, तोला देख के मन ह मोर मोहागे जी, देखत देखत निंदिया आगे, देखत देखत निंदिया आगे। वाह, बहुत बढ़िया। धन्यवाद। देखत देखत निंदिया आगे। हाँ। शब्द भी बहुत बढ़िया है। हाँ। आप निभात घलो बढ़िया हो, अइसने हाँसत मुस्कुरावत कला के क्षेत्र में आप लगातार आगे बढ़त हो। घर ले कतका सपोर्ट मिलथे आप ला? घर में मोर सब सपोर्ट करथे, मोला कोई रोक टोक नहीं है। जैसे स्टूडियो जात हूँ, वहाँ भी पूरा सपोर्ट है, प्रोग्राम करत हूँ, वहाँ भी पूरा सपोर्ट है। तो जैसे कभी-कभी हम तो सुने हन कि गायत्री जी के साथ ओकर पति देव नी रहे तहान गायत्री जी के कॉन्फिडेंस थोड़ा आधा हो जाथे करके, ये का बात है? अब देख, साथ में रही तो अलग होथे वहाँ, मतलब साथ में है, सपोर्ट करत है, वो चीज़ अलग हो जाथे। और जैसे नहीं है तो नहीं है, तो फिर थोड़ा सा मन में झिझक आ जाथे, मतलब कैसे हैंडल करना है ऐसे करके। मतलब वो नहीं रहे तभो ले ओकर सुरता संग में रहिथे। हाँ, ये तो है। का बात है, सुरता संग में रहिथे। तो ओला सुरता करत एक आध गाना सुना देते हो। हाँ। तोर सुरता में बइहा रे, मैं रो रो के मर जाहूँ। तै सुन ले कहना रे, मैं तोर बिन नइ रहि पाहूँ। सुरता आही त तोर बइहा, सुरता आही त तोर बइहा, तड़प तड़प रहि जाहूँ, तड़प तड़प रहि जाहूँ। तोर सुरता में पगला रे, मैं रो रो के मर जाहूँ। वाह, अभी हाँसत रहो, है ना? अउ ओकर सुरता हावे तभे उत्साह के साथ, ओकर संग हावे तभे उत्साह के साथ आप काम करथो। हाँ। कौन कौन बेरा मा आप एज ए गायिका, हाँ। बहुत बिजी रहिथो कार्यक्रम में? मैं तो वैसे तो बिजी हमेशा ही रहिथों। ये बात बहुत बढ़िया। हाँ, पर सबसे ज़्यादा दिसंबर के प्रोग्राम होथे, जेन हमर गुरु घासीदास बाबा जी के प्रोग्राम होथे, ओमा बहुत बिजी रहिथों। कंटिन्यू एक महीना तक के प्रोग्राम चलथे ओमे कंटिन्यू। और अभी नवरात्रि में व्यस्त रहूँ, रिकॉर्डिंग के भी रहिथे और प्रोग्राम भी रहिथे। हाँ। रिकॉर्डिंग लगातार मिलते हाँ, हाँ, रिकॉर्डिंग एकदम कंटिन्यू रहिथे। कंटिन्यू मिलथे, लगातार पैसा सकलावत जावत। ऐसे कोई बात नहीं भैया, बस सब जनता जनार्दन के मया दुलार ए, जेन मोला मिलत हे। सकलाते जाए, सकलाते जाए। हाँ। हमर कलाकार मन ला बढ़िया बढ़िया काम मिलते जाए, बस, और हाँ। आप हमन ला बढ़िया बढ़िया गाना सुनाते जाओ। हाँ ना, बिल्कुल। हाँ, तो अभी का सुनाहू? अभी आप का सुनना चाहत हो? अरे, आप करा तो 1000 गाना हवे। हाँ। आप जेन गाना सुना दो, आपके आवाज अतका बढ़िया है कि सुनने सुनन भात हमला। अच्छा, तो मोर जेन नटराज स्टूडियो में रिकॉर्डिंग हो हे, और वो गाना भी करीबन 9 मिलियन पार हो चुके हे। बढ़िया, बधाई। तो ओला सुनाना चाहत हूँ। मैं दीवानी हवंव रे बइहा, तैं दीवाना, तोर मन के बात ल मोर ले झन छुपाना। मैं दीवानी हवंव रे बइहा, तैं दीवाना, तोर मन के बात ल मोर ले झन छुपाना। तोरे नाम जिनगी कर दों सबो ला भुला के, तोरे संग जिनगी कर दों सबो ला भुला के। मया होगे गा तोर संग मा नैना मिला के, मया होगे रे तोर संग मा नैना मिला के। बहुत बढ़िया है। छत्तीसगढ़ में तो लगभग बहुत गांव में आप कार्यक्रम करे होगे। हाँ। छत्तीसगढ़ ले बाहर घलो गे हो? हाँ, एमपी में गे हों। अच्छा। और उड़ीसा भी जात हों। जब उड़ीसा जाथो आप या हमर छत्तीसगढ़ी गाना लेके ए प्रदेश ले दूसर प्रदेश जाथो, हाँ। त कतका रिस्पांस मिलथे? वहाँ जैसे कि उड़ीसा चल देन या फिर मध्य प्रदेश चल देन, तो दोनों जगह मोला देखे बर मिलिस हे कि हमर छत्तीसगढ़ के जो लोकगीत हे, ओमन ला बहुत ही, कहना चाहिए, बहुत अहम दर्जा देथे ओमन। मया बहुत मिलथे। हाँ, बहुत मया मिलथे वहाँ। मतलब जितना लोकगीत हे ना, ओला बहुत प्रेम से बैठ के सुनथे ओमन और देखथे। स्टेज म पब्लिक मन कइसना कइसना गाना ला बहुत पसंद करथे, जैसे ददरिया हे त नाचत गावत हे कुछ, का आप जाथो त का अनुभव रहिथे आपके? ज्यादातर तो नाचने गाने वाला मन मिलथे। हाँ, सबसे ज्यादा, कहना चाहिए, होली गीत हे, राउत नाचा हे, ये सब चीज ला मतलब गाए बर बोलथे ओमन हा। और जेन जैसे सिंगर, कोई मेल सिंगर के साथ गे हो ना, तो ओकर गाना के जेन फेमस हे, तो ओला भी गाए बर बोलथे। आपके सिंगल आवाज में तो बहुत अकन गाना बने होही। हाँ, मोर सिंगल आवाज। तो वो टाइप के थोड़ा सा गाना सुनाते हो। जस गीत सुना दो। बिल्कुल, सब सुना सकत हो आप। हाँ। माता के वंदना है। दाई वो तोरे दुआरिया म वो, माई वो तोरे दुआरिया म वो, नाचे लंगुरे ह दाई तोरे भुवना म माई, नाचे लंगुरे ह दाई तोरे भुवना म माई, ऊंचे पहाड़िया म वो, जय हो दाई, दाई वो तोरे दुआरिया म वो, माई वो ऊंचे पहाड़िया म वो। वाह, बहुत बढ़िया। गायत्री जी, आप एल्बम में तो बहुत गात हो, बहुत मौका मिलथे, मंच में भी बहुत गात हो। हाँ। हमर छालीवुड इंडस्ट्री में घलो आप ला मौका मिलत हे? हाँ, छालीवुड इंडस्ट्री में एक मूवी में ही मिले हे मौका। ओमा गाना गाए हो आप? हाँ, गाए हूँ। कौन से गाना गाए हो? आइटम सॉन्ग हरे। सुनाते हो? आइटम सॉन्ग, ठीक है। दिन भर सताथस, मिले बर बलाथस, दिन भर सताथस, मिले बर बलाथस, जइसे करथस मोला भारी याद। सारी रात सताहूँ तोला सैया, देख लेबे तैं शादी के बाद। सारी रात सताहूँ तोला सैया, देख लेबे तैं शादी के बाद। ऐसे करके अलग-अलग तरह हा मया पीरित के गाना हरे। हाँ, हाँ। आइटम सॉन्ग अलग हरे। तो अलग-अलग तरह के मूड के गाना आथे, तो हाँ, हाँ। आप जैसे गाना गाए के समय का का जिनिस के ध्यान रखथव आप? लिरिक्स के ध्यान रखथव? मतलब एक सिंगर के होता है ना कि मैं ये गाना ल गाहूँ, ये गाना ल नहीं गाहूँ, ऐसे टाइप के कुछ हाबे? हाँ, वैसे तो रथे, का है, जैसे कि सबसे ज़्यादा मैं लोकगीत गाथूँ। और जैसे कि मया पीरित के गाना, ये तो लोकगीत में ही आ जाथे। तो बहुत सारा ऐसे गाना आ जाथे जिनला मतलब रिजेक्ट करे ल पड़ जाथे। हाँ, हाँ, जेकर शब्द मन सही नहीं रहे। तो वो चीज जिसे आप ला लगथे कि हाँ, ये गाना ल मैं गा सकथों, और ये गाना मोर गाए के लायक है, तभी आप गाथो। हाँ। तो जैसे अभी लोकगीत के आप बात करें, हाँ। तो लोकगीत के क्षेत्र में कुछ सीखे हवो आप? नहीं, अभी तो सीखे नहीं हो, बस अनुभव है। जैसे कि कोई भी गाना सुनथों तो ओला थोड़ा सा दिमाग में। हाँ। के साल हो गए गावत आप ला? वैसे तो बचपन से गात हों, बताए हों शुरू में। हाँ। तो अभी मोला सिंगिंग लाइन में आना मतलब वही व्यावसायिक फील्ड में बात करत हों, बचपन से तो खैर आप कलाकार हो ही। हाँ, हाँ। जहाँ ले आप ला पहचान मिली, जहाँ ले पैसा वैसा मिले के चालू हो गए, ये ला पूछे। मोला ना 2017-18 से स्टार्ट करे हों मैं। अच्छा गायत्री जी, मोला आप ये बताओ, हर व्यक्ति ला अपन, जैसे आप अपन पहला गीत बताए हो, तो वैसने कभू कभू होथे कि चाहे हम बचपन में रहन, चाहे अभी रहन, कोई एक पल रथे, कोई एक क्षण रथे, जेला हम सुरता करथन कि मैं ये गाना ल गाए रहे हूँ तो फलाना कका हा या फलाना बाबा मोला अतका रुपया दे रहिस हे। हाँ, हाँ। ऐसे कुछ हवय याद आप ला? हाँ, मोला याद है। मैं, हाँ, एक गाना है, परसा फूल गे लाली लाली, ऐसे सुनाते हुए, सुनाते हुए बताओ घटना ला। हाँ, वो याद नहीं है, पर थोड़ा सा सुना दूँ। हाँ, हाँ। तो वो गाना ला गाते हुए मोला, मैं गात रहे हूँ, छोटे रहे हूँ, जब मैं पाँचवीं क्लास, चौथी या पाँचवीं क्लास में रहे हूँ, त जेन टीचर पढ़ाए हे मोला, गुरुजी, ओ ह ना मोला पा के मोला पैसा दे रहिस हे। अरे वाह, क्या बात है। और बहुत आशीर्वाद मोला शुरू से ही आशीर्वाद मिलत हे मोर गुरुजी मन के, और अभी भी मिलते आत हे सब। पढ़त नहीं हो, पर भी से मोर बेटी ह मोर मायके में रथे और पढ़ाई करत हे, तो जेन स्कूल में मैं पढ़े हूँ, तो वो स्कूल में ना मोर बेटी ह जाथे, तो वहाँ जेन सर मन हे, गुरुजी मन ह, तो ओ मन ह 15 अगस्त या 26 जनवरी में जैसे कोई भी प्रोग्राम होथे, तो मोर बेटी भी भाग लेथे, ओला कुछ कुछ गाना, भजन, भक्ति सिखात रथों मैं ह। तो ओ सर मन ह मोर बेटी ला देख के मोर याद करथे और याद करके मोर लिए एक बार ताली जरूर बजवाथे। अरे वाह, हाँ। क्या बात है। हम आप बर ताली बजात हन, बहुत शुभकामना है। और ये ताली फोकट में नहीं बजाएन भाई, हम गाना सुनबो कि बजाए हन। ठीक है ना? तो जेन गाना ला मैं, हाँ, स्कूल में गाए रहे हूँ, ओला सुनात हूँ। बिल्कुल, हाँ। परसा फूल गे लाली लाली, परसा फूल गे लाली लाली, गोंदा फूल गे पिंवरा, का तैं मोला खवाए मतौना, मात गे मोर जिंवरा। का तैं मोला खवाए मतौना, मात गे मोर जिंवरा। मैं तो एला अभी अपन सुर से गात हूँ, पर वो टाइम लइका रहे हूँ त अलग सुर से गाए रहे हूँ। हाँ, अब धीरे धीरे का होथे कि गावत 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 व्यक्ति निखर जथे। निखर जथे, हाँ। आप गाते गात आपके प्रैक्टिस हो जाथे कि आप अभ्यास करे बर अलग से समय निकालथो? वैसे तो मैं रियाज करथूँ घर में 1 घंटा कम से कम, और बाकी टाइम तो काम, फिर स्टूडियो जैसे चल देथों ना, तो वहाँ गाना ल सुनथों, देखथों ओकर लिरिक्स, तो ओकर हिसाब से, ओ मूड के हिसाब से ओला गाए बर पड़थे गाना ला। त आप गायकी के क्षेत्र म, गायन म अतका बिजी रथव, त रांधे पकाए के समय मिलथे कि नहीं मिले? हाँ, मिल जाथे। और सुबह से तो कोई वो नहीं रहे, जब भी 11 बजे के बाद रहत, हाँ, रिकॉर्डिंग 11 बजे के बाद। कई ठो स्टूडियो ऐसे हो जाथे, जिहाँ रात भी हो जाथे वॉइस करत करत। जैसे कि आठ गाना, छह गाना हे, तो ओकर हिसाब से रुकना भी पड़ जाथे। हाँ। अभी जैसे हम बात करन कि रोजगार के संभावना भी अपन देखथन कोई भी चीज में, जब हम कोनो भी विधा में हम बढ़थन, आगू जब अगुवाथन कोई भी चीज में, हाँ। तो सिंगिंग के क्षेत्र में आप अतका बिजी हो, हाँ। तो का सकारात्मक चीज, का पॉजिटिव चीज आप हमला बोलहू कि हमर ये जोन कलाकार मन हे, वो आपके विचार ला सुने अउ कतका मेहनत करे कि गायकी के क्षेत्र में अपन भविष्य बनावे? हाँ, एमे मेहनत जरूरी हे गायकी म, काबर कि जब तक हमन मेहनत नहीं करबो, तब तक हमला कोई भी चीज हासिल नहीं होय। गायकी ही रहे चाहे कोई और भी चीज रहे, पर जब तक हम मेहनत नहीं करबो, जब तक ओला सीखबो नहीं, जब तक ओला समझबो नहीं, तब तक कोई फायदा नहीं है। तो एमे सबसे अहम जो है समय, कोई भी काम ला करे बर, गायकी हो चाहे कोई भी काम हो, तो ओला करे बर समय निकालना जरूरी है और समय के साथ साथ सब फिर ठीक हो जाथे। तो फिर आप ह सिर्फ बचपन ले लेके अभी तक गातेच रहे हो कि कुछ कोनो खेल वेल में घलो रुचि रहिस हावे? मोला पढ़ाई में और एक गाना में ज्यादा रुचि रहिस हे। खेल कूद में नहीं रहिस रुचि? नहीं, मोला डर लगे खेल कूद से। तो एक सूत्री कार्यक्रम रहिस कि मोला गायकी में ही आगे बढ़ना है। हाँ, शुरू से। चलो ठीक है, बहुत अच्छा लगत हे आप मन से गोठ बात करके। अब एक ठन अउ गाना सुनेबो हम आपसे। अब बाबा जी के भजन सुनाओ। बिल्कुल, हाँ। गुरु बाबा हो तोर नाम के, झंडा लहरा गे सतनाम के। गुरु बाबा हो तोर नाम के, झंडा लहरा गे सतनाम के। जोड़ा हावे गा जैतखाम के, झंडा लहरा गे सतनाम के। जोड़ा हावे गा जैतखाम के, झंडा लहरा गे सतनाम के। गुरु बाबा हो तोर नाम के, झंडा लहरा गे सतनाम के। बढ़िया है गायत्री जी, आप अइसने गावत रहव अउ चारों कोती अइसने छाए रहव, हमर शुभकामना है। अउ आप नवा नवा गीत अभी बनातेच हावव, तो अभी आपके हाल में कोई बढ़िया वाला कोई गीत रिलीज होए होही, जेला दर्शक मन के मया मिलत ही, वो सुनत सुनत आपसे विदा लेबो। जी। अभी एक और पंथी गीत निकले हे, अउ ओला बहुत मया दुलार मिले हे, दीप म्यूजिक में निकले हे ओहा। गिरद ला खोजेंव नइ पाएंव तोर सोर, गिरद ला खोजेंव नइ पाएंव तोर सोर, तोला कहाँ कहाँ खोजंव, भटकत हंव बाबा मोर महंगू के लाला। तोला कहाँ कहाँ खोजंव, भटकत हंव बाबा मोर महंगू के लाला। तोर बिना जग अंधियारा गा, तोर बिना जग अंधियारा, तोर बिना जग अंधियारा गा, तोर बिना जग अंधियारा। बढ़िया है। तो गायत्री जी, आप हमर कार्यक्रम में आए हो, हमर मन सन अतक बढ़िया गोठ बात करे हो, जी। बढ़िया बढ़िया गीत सुनाए हो, आप ला बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी हो, अइसने हमन हमर कलाकार मन सन गोठ बात करत रहिबो, ओमन ला आप मन ले मिलवावत रहिबो। अउ आज के कार्यक्रम बस अतकेच हे, देवव बिदा, जय जोहार।